जोहार संगवारी हो, ये रात कन के वीडियो हरे, अउ शायद ये 16 तारीख के, हाँ, 16 तारीख को ही मैं बनाए रहे हूँ अपन हाथ म मेहंदी, काबर कि 18 तारीख को ही गुरु घासीदास बाबा जी के जयंती। त ऐसे ही मोर मन करिस हवे कि मैं हा जो है मेहंदी लगा लूँ करके, त दोनों हाथ में मेहंदी लगा ले हूँ। अउ ओकर बाद 17 तारीख को काव्या के में, सोनम के में, ऐसे करके दोनों कोई के में लगा हूँ। त बस ये ऊपर साइड ही में लगा हूँ, अंदर जो है नहीं लगा हूँ। त चलो फिर दूसरा दिन मैं हा आप मन से मिलता हूँ अउ व्लॉग के शुरुआत जो है करथन दूसरा दिन से। त ये दूसरा दिन के वीडियो हरे संगवारी हो। दूसरा दिन लगभग एहा 12 बजे के आसपास जो है मैं हा व्लॉग के शुरुआत करत हूँ। अउ आप मन सोचत हो कि दीदी जात कहाँ है, त ये देख सकत हो तरिया के पारे पार हमन हा जावत हवन गोंदा के फूल तोड़े बर, काबर कि आज है 18 दिसंबर अउ बाबा जी के पूजा बर फूल के जरूरत पड़ही, त गोंदा के फूल जो है चढ़थे, त गोंदा के फूल ये लगे हुए हैं हमर तरिया के मेड़ म। त एला लगा दे हे, जो कि सार्वजनिक हे, तोड़ के ले जा सकथे। ते मोला बहुत ज़्यादा खुशी देथे। अउ ऐसे हरियाली तो आप मन ला पता है, जेमन मोर रेगुलर जो है व्यूअर होही, ओमन ला तो पता है कि मोला बहुत ज़्यादा पसंद है ऐसे कुछ जो है हरियाली जगह जाना या प्राकृतिक सौंदर्य के बीच जाना, बहुत ज़्यादा अच्छा लगथे। त चलो फिर आप मन एंजॉय करो, मैं आगे लगात हूँ गाना। त ए करा संगवारी हो, देख सकत हो आप मन ह, बहुत सारा फूल हमन ह तोड़ ले हन, पर मन ह नहीं भरत हवे। मैं कहत हूँ कि हार बनाहूँ करके थोड़ा सा फूल अउ तोड़त हवं। त ये देखव अतका कन, पर बहुत ज़्यादा भी नहीं है, आप मन ला दिखत होही है ना, त जतना जरूरत है उतना ही लेगबो, अउ हार वार बनाना है इसे करके। त एकरा बहुत सारा जो है फूल खिले हुए हवे, डोहरू भी हवय, अउ एकदम गुच्छेदार गोंदा नो हरे, जैसे कि आप मन ला दिखत होही, छोटे-छोटे से ही हवय ह। त एकरा जो है मैं ह अउ तोड़ लेथव, अउ ओकर बाद फिर हमन ह चलबो घर, अउ आगे के जो है तैयारी आप मन ला देखे बर मिलही। त ये देखव, एला का फूल कथे, बहुत ही अच्छा लगथे संगवारी हो ये फूल ह। मैं एकर नाम ला भुलावत हव शायद तक के। अउ एकरा गोंदा के फूल ला भी मैं ह तोड़ लेथव। अउ तरिया ला आप मन देख सकत हव, कतेक सुंदर जो है पानी ह दिखत हवे, है ना, एकदम बहुत ही, मतलब बहुत ही ज्यादा सुंदर लगथे। एकर आके ना एकदम मन शांति मिलथे, ठंडा ठंडा हवा, अउ संगे संग म एकदम पक्षी मन के चहचहाट बहुत ज्यादा खुशी देथे मोला तो। ये देखो, फूल टूट गे हवय अतका अकन, अउ लइका मन ह कहात हे कि हमर मन के वीडियो बनाओ। सोनम ह गिरा दिस, देख सकत हव आप मन ह। त उठा के मत डाल के कहात हव, त डाल दिस। त अब ए फूल ला जो है धो दुहूँ मैं ह, है ना। त चलो फिर चलथन, अउ कनेर के भी लगे हुए हे जो अभी नहीं फूले हवय। त ये देखो लइका मन एकदम ज्यादा खुश हवय। काव्या के तबीयत थोड़ा सा ठीक नहीं है, फीवर रहिस ओला 2 दिन से, त अभी रात को इंजेक्शन वगैरह लगिस, त अभी थोड़ा सा ठीक है करके मैं ओला टहलाए बर भी लेके आ हूँ। त संगवारी हो, पास म ही मंदिर हे, ओमे लइका मन घुस गे रिहिस हवे, त वहाँ भी घुस गेन हमन ह। अउ वहाँ भी दर्शन करके जो है शंकर भगवान ला धन्यवाद दे के 100 के सब्सक्राइबर के, अउ एती हमन ह आगे के ओर बढ़त हवन। त एकरा देख सकत हो, हमर जस्ट घर से लगे हुए हवे पपीता के पेड़, जेमे फल लगना चालू हो गए हे। जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। त संगवारी हो, आज है 18 दिसंबर, बाबा गुरु घासीदास जी के जयंती। त जो है ये जयंती के जम्मो संगवारी मन ला, जम्मो मोर यूट्यूब परिवार ला गाड़ा गाड़ा बधाई संगवारी हो। त आज 18 तारीख को हमन भी पूजा अर्चना करथन, अउ जो है हमर गांव के जयंती जो है 29 तारीख के होही। त आज के दिन जो है पूजा अर्चना होथे जैतखाम म, सबके घर म। त बस, महूँ ह जो है शुरुआत कर दे हव। जैसे कि आप मन शुरुआत में देखो, फूल तोड़े बर हमन ह गे रहेन, तालाब में ही लगे हुए हे फूल, त गोंदा के फूल, जेला मैं ह गे रहेंव लाए बर लइका मन संग म। अउ संगे म ये देखो आप मन, अब भी मैं ह बंगला के पान अउ सुपारी, ये सब चीज जो है मंगा हवं। त ऐसे करके थोड़ा थोड़ा से तैयारी जो है करत हूँ संगवारी हो। अउ खीर बनात हवं अउ बनात हवं मालपुआ। त वो चीज तो चढ़ना एकदम मतलब जरूरी है, मालपुआ अउ खीर। अगर नहीं है त कोई बात नहीं, मालपुआ भी आप चढ़ा सकते हो या फिर ऐसे भी पूजा करे जा सकते हो। कोई पाबंद नहीं कि ये चीज होना ही चाहिए, पर अपन अपन जो है श्रद्धा होथे। त मैं ह खीर बनात हूँ, मालपुआ बनात हूँ, पूड़ी भी बनाए के जो है मन रहिस हे, पर ना मोर घर राशन खत्म हो गए हे, त एकर वजह से अभी जो है नहीं बनात हूँ। त 29 के जब होही ना, त वो दिन जो है अउ बनाबो। त पूरा दिसंबर महीना ला बाबा जी के पर्व के रूप में जो है मनाथे संगवारी हो। त चलो फिर आप मन बने रहो मोर ब्लॉग में। उम्मीद है अगर आप मन ला पसंद आथे त आप मन लाइक शेयर सब्सक्राइब कर दो। अउ बहुत झन मन के रिक्वेस्ट आत रहिस हे कि दीदी ते ह जल्दी से शेयर करबे, जो कि 18 दिसंबर के तोर ब्लॉग है, हमन जो है देखना चाहत हन ते का का करथस ओ दिन, किसे किसे होथे, इसे करके। त पूरा मैं ह शेयर करे के कोशिश करूँ। बहुत ही सिंपल पूजा विधि मोर होथे संगवारी, कोई स्पेशल नहीं होय, जैसे कि आप मन ला पता होही। अउ चलो फिर बने रहो आप मन ह, मैं आप मन ला दिखा देथूँ कि किचन में का करत हूँ। खीर बनात हूँ अउ आटा सान ले हूँ, ये मैं मेहंदी लगा ले रहे हूँ। त दोनों हाथ में मेहंदी लगा ले रहे हूँ, मैं खुद से ही लगात हूँ, आप मन ला पता है। अउ आज मैं पहिने हूँ ये बहुत मतलब ये मोर शादी के साड़ी हरे। अउ जे समय शादी के साड़ी, जैसे शादी होने वाला रहिथे, ओ समय जो शॉपिंग होथे ना, कि भाई ले जाना है साड़ी, त वहाँ पर ऐसे करके, त वही समय माँ ले रहिस हवे मोर बर। त जितना भी साड़ी ले रहिस हवे, ओमे से एक ठन साड़ी ये हरे। त बहुत ज्यादा मोर मन करिस आज एला पहिने के। एक ब्लाउज नहीं होत रहिस हे, पर सिलाई विलाई खोल खाल के पहिन रहो मैं हा। त फाइनली देख सकत हो आप मन हा आज के। अउ आप मन ला पता होही, बाबा जी सिंपल से जो पसंद करथे सादगी, त एकर वजह से सिंपल, ज्यादा चमक धमक टाइप नहीं पहिनो, सिंपल ही पहिनो मैं हा। त चलो बने रहो। आए? त एकरे संगवारी हो, मैं बना ले हूँ खीर प्रसाद बर, अउ खीर पूड़ी जैसे कि चढ़थे, मैं आप मन ला बताया हूँ मालपुआ। त एकरा खीर बन चुके हवे, आज थोड़ा से गाढ़ा हो गए हे, त एमे अउ दूध जो है डाल के मैं फीका करहूँ करके सोचत हूँ, देखो। पर ये अच्छा बन चुके हे, एक बार जब बन जाथे ना, अउ ज्यादा कुछ करबे तब वो ह फिर टेस्ट नहीं आ पाए, है ना। त एकरा मालपुआ के भी घोल तैयार हवे, जेमे गेहूं आटा अउ लौंग इलायची ये सब चीज डाल के मैं हा जो है बना के तैयार करे हवं। अउ एकरा मालपुआ बनत हवे, ए तरफ देख सकत हव आप मन हा। अउ ए डहर जो है, संगे संग म एक कोती मालपुआ भी बनात हवं, अउ एक कोती हार भी मैं हा गुथत हवं। त एक ठो हार मैं हा गुथ के तैयार कर डरे हवं, देखव आप मन हा एकरा। अउ भी हार जो है लइका मन ह अपन अपन बर बनावत हवे। त बाकी फूल ला जो है ऐसे रहन दे के कहत हव, पर नहीं मानत हे बाबू। एकरा देख सकत हो आप मन ह। अउ ए डहर बनत हे मोर मालपुआ बढ़िया से फूले फूले वाला। त संगवारी हो, अभी मैं बनात हूँ मालपुआ, अउ अभी लगभग 4 बज चुके हवे। त चलो फिर मालपुआ बना लेथन, ओकर बाद फिर पूजा करबो, देरी हो गए हे। अउ ये देखो, एकरा बनत हे मालपुआ, अउ एकरा जो हार भी मैं बनात हूँ, साथे साथ में जो मालपुआ बनात हूँ, ए तरफ हार भी गुथत हूँ मैं बाबा जी बर। त चलो बना लेथन। त संगवारी हो, सब चीज बन गे हे, अब मैं करने वाला हूँ पूजा। त चलो फिर आप मन ह देख लेव, है ना। अउ ओकर बाद फिर जाबो जैतखाम में। अउ बाबू भी अभी तैयार करे हूँ, काव्या के तबीयत थोड़ा सा ठीक नहीं है, त वो नहीं पहनो दूसरा कपड़ा कहात हे। त एकरा मैं पूरा तैयारी कर चुके हूँ, जेला मैं आप मन ला बैक कैमरा से दिखात हूँ। बहुत सिंपल से पूजा विधि होथे, जैसे कि आप मन ला पता है। त चलो फिर करथन मिलके पूजा। त संगवारी हो, आप मन ला जैसे कि पता होही कि बाबा जी की पूजा बहुत ही सिंपल सादगी के संग म होथे। बाबा जी ला रंगीन वंगीन पसंद नहीं, सादा रंग ही पसंद है। अउ ओकर हिसाब से ही बहुत ही सिंपल पूजा है, नहीं अगरबत्ती के जरूरत है, सिर्फ दिया जला दो, सिर्फ दिया से ही होथे। अउ घीव के दिया जलथे, पर मोर करा शुद्ध घी नहीं है, त मैं तेल के ही दिया जलात हूँ। त एकरा देख सकत हो, दो ठन दिया, एक ठन में कलश चाउर के, अउ बस पानी रखे हूँ, अंदर चावल डाले हूँ, अउ सिक्का है, अउ ओकर बाद लोटा के नीचे में भी चावल है। अउ ऐसे करके जो है कलश जो है मैं ह रखे हवं सिंपल से ही। अउ बाबा जी के जो है खड़ाऊ है जो गिरौदपुरी से मैं ह लेके आए रहे हूँ। त खड़ाऊ के भी पूजा अर्चना अउ बाबा जी की पूजा अर्चना होही। त चलो फिर आगे मैं गाना लगात हूँ, आप मन ह एंजॉय करो, है ना। त संगवारी हो, घर के पूजा तो हो गे हे, देख सकत हव आप मन ह। अब हमन ह जाबो जैतखाम, त वहाँ भी पूजा उजा करके आबो। त चलो, बाबा जी के करा तो हो गे पूजा उजा, सब चीज भोग उग में लगा डरे हों, देख सकत हव आप मन ह। त एकर जगह थोड़ा से कम हे ना, पकड़त नहीं बनत हवे मोबाइल, अउ नहीं ट्राईपॉड रखत बनत हवे। त मैं कहूँ कि अभी नहीं बोलंव, सीधा पूजा उजा करके ही बोलूँ करके, त पूरा पूजा उजा हो चुके हे। अउ ये मैं यहाँ थाली तैयार कर ले हूँ जैतखाम लेगे बर, त ओकर भी मैं चीला चढ़ा दूँ, ओकर सेती मैं छोटे छोटे से बना दे हूँ ज़्यादा अकन, ताकि वहाँ भी चढ़ा दूँ इसे करके। अब एकर के देखो, ये ला प्रसाद के रूप में जो है बांटबो, भोग लगान बाबा जी ल तेला, है ना। त चलो फिर। त संगवारी हो, हमन आ चुके हवन जैतखाम करा, जो कि आप मन ला मोर घर से दिखते ही होही। अधिकतर मैं ब्लॉग में जो शेयर करे हूँ, त एकर में दे हूँ एक झन लइका ला, जो है देवर ही मानथों, तेला वीडियो करे बर। त वो हा, आप मन ला तो पता है, हर कोई ला यूट्यूब पर वीडियो करे बर नहीं आए, त वो खड़ी सीधा वीडियो जो है कर दिस हवे, जैसे कि आप मन ला दिखत होही। त जैसे भी मैनेज कर लेव आज आप मन ह, है ना। मैं जबकि बोले रहूँ कि एला ऐसे ही, जैसे देत हूँ वैसे ही वीडियो बनाबे, ऐसे करके, त पूरा खड़ी खड़ी कर दे हवे, जेकर वजह से पूरा अजीब से हो गे हवे वीडियो ह, है ना। त वो घुमा के दिखावत रहिस हे वीडियो, बहुत अच्छा करे, बशर्ते ना ये खड़ी हो गे, एकर वजह से कुछ ऐसे हो गे हे। त बस यहाँ पूजा अर्चना करके यहाँ भी मैं मालपुआ खीर ला हूँ प्रसाद बर, और यहाँ भी देख सकत हो आप मन ह, बंगला के पान, सुपारी, लौंग, इलायची, ये सब चीज चढ़े हे। त ऐसे ही चढ़ाया जाथे बाबा के में संगवारी हो। बस सिंपल से पूजा विधि होथे, आप मन ला त मैं बताएच हवं। त चलो फिर एकर में भोग ओग लगा दे हूँ, जो भी प्रसाद ला हूँ तेला, अउ एकर में बांट दूँ, है ना। त ये देखो नजदीक से संगवारी हो, एकर अभी पूजा अर्चना आज के दिन होथे, काबर कि 18 दिसंबर मेन होथे, अउ ये दिन बाबा जी के जो है जन्मदिन के रूप में जो है मनाए जाथे संगवारी हो, पर पूरा दिसंबर महीना ला ही मनाए जाथे। हर जगह अलग-अलग दिन म कार्यक्रम रखे जाथे, पंथी प्रतियोगिता रखे जाथे। त ऐसे करके हमर गांव में ना 29 तारीख को हे, त 29 तारीख को जो है पूरा गांव मिल के अउ मनाही। आज के दिन तो पूजा अर्चना होथे ही, त 29 तारीख के जो है जयंती के रूप म अउ मनाए जाही। त एकर बांटत हे बाबू ह प्रसाद। त चलो फिर घर जाए के बाद मैं आप मन से मिलथंव। त संगवारी हो, देखे हो आप मन ह, आज के व्लॉग में आप मन के बीच में शेयर करे हो। उम्मीद है आप मन ला पसंद आइस होही। अउ आप मन के रिक्वेस्ट भी बहुत ज्यादा रहिस हे कि दीदी ते 18 दिसंबर पूजा के व्लॉग डालबे इसे करके। त अभी जो है शाम हो चुके हे, शाम के लगभग 5:30, अउ 5:30 से भी ज़्यादा हो गे हे, 6 बजने वाला है। त मैं कहत हूँ कि ये व्लॉग ला इही डहर मैं खत्म कर देत हूँ, काबर कि अब मैं खाना पीना बनाहूँ शाम के, त खाना पीना के जो है तैयारी करहूँ। अउ दिन भर जो उपास हो गे, त अब एकदम ज़्यादा जो है वीकनेस टाइप के लग जाथे मोला आजकल ना, बहुत जल्दी जो है वीकनेस हो जाथे खाली पेट रहिथों तहान। त मैं कहूँ कि आगे जो है व्लॉग नहीं कर पाऊँ, त पानी वानी मैं ह भरत हूँ, बस गुंडी में ह नल खुल गे त टिका के आहूँ। त चलो फिर ये वाले व्लॉग ला जो है इही करा खत्म करत हूँ मैं ह। अगर आप मन ला पसंद आइस होही, सपोर्ट करो संगवारी हो, मया दुलार दो आप मन ह, काबर कि आप मन के सपोर्ट से ही मैं हूँ, है ना। त चलो फिर कमेंट करके बताओ आप मन ला कैसे लगिस हवे। मिलत हूँ आप मन से जल्दी एक नया व्लॉग के संग, तब तक बर मोला दो विदा, नमस्कार।